छत्तीसगढ़ म सबसे ज्यादा पइसा दारू बेच के ही मिलथे, जेहा सरकार ह बेचथे अउ ज्यादा राजस्व एकत्रित करथे, अउ ओही दारू ले आदमी मन पगला जथें पी पी के। अउ ओही आदमी मन ल पागल करे वाला पेड़ आय एहा, जेला कथें महुआ, गुल्ली पेड़ भी बोलथें। अउ ए महुआ ह गर्मी ह शुरू होत रथे, तब गिरे ल शुरू होथे अहू महुआ ह। अउ अति टाइम ले गिरथे, जल्दी नइ गिरे। संगवारी हो, हमन आए हन अभी महुआ बीने ला। अउ महुआ के सीजन खतम हो गे हे, लेकिन वीडियो अभी डलत। महुआ के कमी हो जाथे, पर पियइया मन के कमी नइ होय। तेखरे सेती हम सब झी ला महुआ ला बीने ला पड़थे। महुआ ला बीना ना बे, सुतत हा। महुआ बीने आए हा, उ बइठे हा, सुते हा, अइसनहे म जल्दी बिनाही रे। ये देखन पाए हो। घनश्यामो नाम के दुकान। ओखर में गुड़ बस मिलही। हाँ भाई। धान लगत। एको ठी नी गिरिस। ए दे हे एक ठी।